अरे राणी न्यू ना दे, ए न्यू ना दे। अरे, अरे, के हो गया राणी? राणी, अरे के हो गया? क्या हुआ? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। अरे। देख। मैं के देखूं, मन्ने दिखा थोड़ी रही है तू। देख। मुझे पता है तू मेरे साथ रोज मजाक करती है। मजाक? हाँ। अरे, मजाक तो कोई और कर गया मेरे गैल। न्यू ना दे, कैसी बात करती है? कैसी बात? हाँ। मैं नू कह रही हूँ। साफ साफ क्यों नहीं कहती, क्या हो गया? क्या हो गया? हाँ। अरे, क्या हो गया? आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। सूट पाटा पड़ा है। हाँ। ये भी फाटा पड़ा है। हाँ। सब किमे पाटा पड़ा है। छेद हो गए, छेद, मोटे मोटे। अच्छा, तू ये बता। हाँ। मैंने अपना बेटा पूरणमल तेरा आशीर्वाद लेने के लिए भेजा। आशीर्वाद? हाँ। अरे, ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। तेरा कहने का मतलब क्या है? कहने का मतलब है? हाँ। मैं नू कह रही हूँ, अपने उस पूत कपूत को यहाँ पर बुला एक बार। अरे, क्या हो गया? क्या हो गया? मतलब, तेरा कहने का ये मतलब है कि जो ये तेरा हाल है, हाँ। वो पूरणमल ने करा है? और क्या, ना तो इसने करा, इसने। बड़ी पागलों वाली बात करती है। अच्छा। तू झूठ बोलती होगी। मैं झूठ बोल रही हूँ? हाँ। अच्छा, क्यों झूठ बोलूंगी मैं? क्या फायदा है मेरा? अरे, मेरा पूरणमल अभी 12 साल का है। हाँ। और इतिहास और शास्त्र इस बात को कहते हैं कि 12 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। तू गलत कह रही है। एक बार बुला उसे। बुला लूं? हाँ। पूरणमल हाजिर हो। प्रणाम पिताजी। के? प्रणाम पिताजी। मन्ने तेरी प्रणाम ले ली। अच्छा। बेटा, तेरी मौसी के पास में आया। हाँ। तो तेरी मौसी कह रही है कि तू आशीर्वाद लेने जब आया तो तूने कोई बदतमीजी कर दी। पिताजी, मैं तो आशीर्वाद लेने गया था। हाँ। मौसी बेरा ना के चाहवै थी, भाज गया मैं। भाज गया? हाँ। ये क्या कह रहा है? ये? हाँ, देख, देख, कितना भोला बना तेरे सामने। तू इसने टाबर मानना होगा, बच्चा मानना होगा। और के? पर तन्ने नहीं पता, यू जितना छोटा है उतना ही। न्यू ना दे। हाँ। ये मेरा बेटा है। अच्छा, और? और तेरा धर्म का बेटा है। अच्छा। हाँ। यो तेरा बेटा है और मैं? तू तो पत्नी है, मेरी धर्म पत्नी है। हाँ तो? फिर? तो तू मुझको प्यार नहीं करता? नहीं, प्यार करता तो हूँ, लेकिन तू मेरे बेटे पे के इल्जाम लगावे है? इल्जाम नहीं, सरासर सबूत है, सबूत। जख्म दिखाओ। क्या हो गया? मैं अपने कमेटी वालों से कहूंगा कि ये 11,000 की लाइन है ऊपर, और कोई भाई ये तार हिला रहा है पीछे से। अरे कुछ नहीं होगा, टेंशन ना लो, कुछ भी नहीं होगा। एक दो असामाजिक तत्व होते हैं, देखो जाके कौन हिला रहे तार। बोलो सैयद बाबा की जय। ले भाई बजा के ला, धूल ठाणी ढा दी धूल। बैठ जाइए, बैठ जाइए। भाई, बैठ जाइए, आप भी बैठिए। चलो हंसराज जी, एक बार और बजा के लो। आइए छम्मा। राणी न्यू ना दे। हाँ। मुझे मेरे बेटे पूर्णमल पे पूरा विश्वास है। अच्छा। हाँ। विश्वास है? बिल्कुल। अपनी बात कह दो और मेरी सुन ले। कह दे। हे मेरी न्यू ना दे। हे क्यों रो रो रुदन मचावे से। क्यों? तो सुन, हो तेरा पूरण से बदमाश। गलत बात। अच्छा, हो तेरा पूरण से बदमाश। हो तेरा पूरण से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। पूरण से बदमाश, पूरण से बदमाश, पूरण से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। बोल भी नहीं लिकड़ रहा। के करा इसने? बापू, के तो इसने भूख लाग रही है, के इसके खाज हो रही है। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तूने मेरे गैल करी है। इसने करी है, इसने। मेरा पूरणमल से गंगा जल, मेरा पूरणमल से गंगा जल, ना इसमें गाद कती से। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। यो तो 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कुण सा मेरा पति से? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कुण सा मेरा पति से? न्यू ना दे, मैं सूं तेरा पति। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अच्छी बावली बात करे। अरे एक म्यान में एक ही तलवार है, दूसरी कोन्या। अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान फाड़ दी। महाराज, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पै इसकी म्यान पाट जागी? तू, अरे तू तो पट्टी पट्टी म्यान ने फाड़ दे। गई बिगड़ मती से, ए रे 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 रे, गई बिगड़ मती से। क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? तेरा बेटा, तेरा तो कपूत, तेरा बेटा बोले झूठ। पूरण ना बोले झूठ। यो लुच्चा बोले झूठ, यो तने बलोवे से। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। ये कर दिया। देख, तेरे सामने कैसे मुझे घूर घूर के देख रहा है। कोई बात ना, अपनी माँ को देख रहा है। माँ? हाँ। अरे, माँ को कभी ऐसी नजरों से देखती होंगी। भाई, खूब चिलत्तर भरणी है या भी। बेटा, किमे गलती होगी तो माफ कर दे। पिताजी, कोई गलती ना हुई, और मैं माफ किस बात का कर दूं? यू कर देगी तने, तू कर दे। गलती? पिया जी, इसकी छोटी मोटी गलती होती तो मैं माफ कर देती, कोई बात नहीं, पर इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पूरण, सच बता, तन्नै के करा है? पिताजी, कुछ नहीं करा। मेरी सौगंध खा। तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी भाई। न्यू ना दे, मेरा बेटा सच्चा है। अच्छा। मेरी कसम खा रहा है। अच्छा। हाँ। तेरी कसम खा के मतलब ये सच्चा है? मेरी कसम खावे तो सच्चा ही होगा। तो ले तेरी कसम, मैं भी सच्ची हूँ। बहुत बहुत धन्यवाद। पिताजी, मरा ही मरेगा तू तो। हो। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो बता। कोई सबूत नहीं है पिताजी। इसको, इको खोल रखी इतनी। कोई सबूत हो, कोई गवाही हो, कोई बात हो। जिस टाइम मैं आशीर्वाद लेने गया था मौसी के महल में, कोई नहीं था। तेरे पास है कोई सबूत? सबूत? हाँ। अरे महाराज। ढंग में बैठ जा, यार, यार, भुंडे मुंह का। चुप हो जा। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। तो एक काम कर। क्या? कोई चश्मदीद गवाह बता, और फिर तू देख, मैं अपने हाथ तै सजा दूंगा। तो महाराज, बिल्कुल है गवाह, जो 24 घंटे मेरी गैल मेरी बांदी रहती है, दासी रहती है, आप उससे पूछ लीजिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बता पूरणमल। बुला लो बांदी ने। पक्की बात है? बिल्कुल पक्की। बांदी हाजिर हो। जी महाराज। आपने क्या देखा? मैंने देखा, ये महारानी के साथ बहुत गंदी गंदी हरकत कर रहा था। तेरे में आवाज कोन्या, मेरा ले ले तू। हाँ, इब बता। तू तो पूरा जोर लगावे। जी महाराज, मैंने देखा ये महारानी के साथ बहुत गंदी गंदी हरकत कर रहा था। कम पड़ रहा तो मेरे ला दूं? ना, ना। सच सच बोल, तुझे तेरे भगवान की कसम। मैं सच कह रही हूँ महाराज। क्या देखा? बहुत गंदी गंदी हरकत कर रहा था ये। पूरणमल क्या कहेगा सफाई में? सफाई में? अच्छा बांदी, न्यू बता, तने देखा हूँ मैं? हाँ, मैंने देखा है। कित थी तू? मैं बेड के नीचे। महाराज, यो बेड के नीचे होती, मैं कुछ कर देता, लड़ना बेड है, ठुक ठुक के नहीं मर जाती हो। देख न्यू ना दे, पहली बात तो तेरी बांदी दांत काढ़ काढ़ के हंस रही है। देखो, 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 हंस रही है के? हंसे है, तो ये गवाही नहीं मानी जाएगी, फेल। ला। अच्छा, ये फेल कर दी तन्ने? और क्या? तो कोई बात नहीं महाराज, एक बांदी और है, उससे पूछ। तो दूसरी बांदी भी हाजिर हो। बताइए। बताइए का? तेरा नौकर हूँ, राजा तनु का बताइए। बांदी, जोर लगा के बोल, जोर लगा के। आवाज आती है, आवाज। ए न्यू ना दे, इतनी सुथरी सुथरी बांदी राखेगी तो ठुम तो होना ही है भाई। वाह रे वाह, बेटा उधर फिसल गया, बाप इधर फिसल रहा है, देख लो। पर तू एक बात सुन। हाँ। बाप भी पूरा भगत है और बेटा बड्डा भगत है। हाँ, भगत है दोनों, आसाराम बापू के चेले हैं। ये तेरी भूल है। अच्छा। बुला, बुला तो भाज गई। अच्छा, बांदी, बोल दे तू। बोल, तन्ने के देखा? मैं गुरुजी, मैं। तेरा गुरुजी कौन है? मैं राजा सूं इब। बेटा बोल, शाबाश। के देखा? राजा जी। हाँ। मैं गेट के पीछे थी। फिर बाहर लिकड़ जाती। मैंने देखा इसे, बहुत बहुत गंदी हरकत कर रहा था ये। पूरणमल! पूरणमल के ऐसे मारे से। नहीं, नहीं, मर्यादा का ध्यान रखे। महाराज, एक बात बताओ। हाँ। ये दो दो बांदी र इनकी राणी गैल गलत काम होण लग रहा है, ठा के नहीं फेंक देती मने? एक बार इधर को मुंह कर, देखिए, हंसा क्या अभी? अरे, तेरा बेटा ऐसी बात कर रहा तो हंसी तो आएगी। मेरी बात, तू बात ही इसी करवा रही है। मैं क्या कर रही हूँ? क्या कर रही हूँ मैं? तू आंगली ना दे, बता रहा हूँ मैं तन्ने। देखे, अगर मैं तेरी बांदी की बात मान के, अच्छा, और बेटे को सजा दे दूं, अच्छा, कल ने यो देश के कहेगा? तो इसका मतलब मैं के राजा, राजा होके लुगाइयां की बातां में आ गया। न्यू ना दे, कोई मर्द हो और मर्द न्यू कह दे के मेरे बेटे में खोट सै, एक भी नहीं सुनूंगा किसे की। तो इसका मतलब मैं झूठ बोल रही, मेरी बांदी झूठ बोल रही है? ये सब झूठी है। अच्छा, हाँ। तो ठीक है, अगर मैं झूठ बोल रही हूँ महाराज तो ठीक है, मैं मरूंगी। महाराज, डांट लो इसने, न्यू कह दो, पीछा न मर जाएगी ना, तुरंत सच में मरी लिकड़ेगी। मैं न्यू कह रही हूँ, फैसला कर मेरा, नहीं तो मरूंगी। न्यू ना दे, मर मत। और यो मेरी गैल मरेगा। मेरी बात सुन। हाँ। मरे मत। ना। थारी घर की लड़ाई है। हाँ। माँ बेटा की लड़ाई है। अच्छा। कोई बात ना, छोड़ दो। घर की लड़ाई? हाँ। मतलब छोड़ दूँ, है? कोई बात ना। कोई बात नहीं, कोई बात नहीं। टाबर है, मेरा बेटा है। कोई बात नहीं, टाबर है, दोनों काम चलाओ। घर का माल है, दोनों काम चलाओ। कोई बात नहीं। फालतू ना बोले। तेरे दो चार यार दोस्त हों, उनको बुला ले। न्यू ना दे। अगर तेरे पास कोई मर्द गवाह है, हाँ। तो मैं आगे मुकदमा बढ़ाऊंगा। नहीं तो? ना तो यहीं खत्म मुकदमा। तो है महाराज। बताइए। इस भरी सभा के अंदर वो शख्स बैठा है जो बोल सकता है आगे। एक मिनट, तू बता भाई, तू गवाह, तू बता, तन्ने के देख्या है? तू बता, तन्ने के देख्या है? यो बच्चा ठीक है? अगर ये बच्चा ठीक है तो ताली बजा के बताओ सारे। न्यू ना दे, पूरा देश इसकी गवाही दे रहा है। अरे कि पूरणमल ठीक है। अरे इनको क्या पता, जो मेरे साथ हुआ वो तो एक कमरे के भीतर हुआ। लेकिन तूने इस बात को उजागर करके मेरी नाक काट दी। तन्ने इसनु देख के क्या कर दिया? कोई मर्द गवाह हो तो बता, ना तो टेम बहुत हो लिया, मैं मुकदमा खारिज कर तो है महाराज, इस भरी सभा के अंदर वो शख्स बैठा है जो बोल सकता है। बुला। कालिया जल्लाद हाजिर हूँ। बुला। पूरणमल। जी। यो आ लिया है। यो भी नहीं। विक्रम। कहिए महाराज। थोड़ा पीछे हो। चढ़ण ना हो रहा है। हाँ भाई, तन्ने के देख्या रे? अरे महाराज, मैंने तो बहुत कुछ देखा है, बहुत कुछ। तो फिर तन्ने मेरे ते बताई क्यों ना? तो सुनिए महाराज, उस टाइम के महल का, महारानी का मंजर जो आपको मैं बताने जा रहा हूँ। हाँ। तो महाराज, उस टाइम महल के अंदर मानो बादल गरज रहे हो महाराज, बिजली कड़क रही हो, बहुत खतरनाक मंजर था, बहुत खतरनाक। मतलब देखो रे, झूठ बोलण की हद होवे है। ओड़ टाबर, अर यो गलत काम करे और बिजली कड़का देगा यो। बिजली तो इन पे भी ना कड़कती होगी। भाई रे, होश में होके बात कर, भगवान को साक्षी मान के बात कर। झूठ बोलेगा तो नरक में जागा। बिल्कुल। मेरा इकलौता बेटा है और इस शालकोट नगरी का होने वाला राजा है। मेरा कोई दूसरा लड़का नहीं है, मेरा दीपक बुझने का टाइम आ रहा है। भगवान को साक्षी मान के सच बता, क्या मेरा बेटा मौसी के महल में आया था? बिल्कुल। क्या इसने गलत हरकत करी? जी। शाबाश मेरे बेटे, शाबाश। बोल, न्यूए बोल। मका दादी जी मानी जाओ। इतना बड़ा बेटा बना लिया मन्ने और कह दे बेटा। मेरा फैसला कर, फैसला, टॉपिक पे आ। अच्छा ना करूँ तो? ना कर, मरूंगी। ए! भाई तेरे के जाओ। मरूंगी। देखे ताई। मरूंगी। सुन, सुन, सुन मेरी सुन भाई, अरे जो लुगाई रोज न्यू कहे ना मरूंगी, मरूंगी, वा नहीं मरया करती कदे भी। अच्छा, मैं मर के दिखाऊं? तू तो मर जागी। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। न्यू ले जाएगा ठा के जणू पल्लेदार बोरी ले जा है। जल्लाद। जी महाराज। भगवान की कसम खा। भगवान की कसम। न्यू को देख प्रजा की तरफ को। भाइयों, माइक हटा मुंह ते। देखो, ये भी हंस रहा है क्या? नहीं हंस रहा? तो ये गवाही पास की जाती है। जाइए। शाबाश। महाराज, मैं एक बार पूछ लूं इससे, यो कित था? तेरी बात सब झूठ और इन दोनों की बात सच्ची। पूरन, के चाकू देख, कटारी देख और देख तलवार की धार और तेरी काली करतूतों का काला चिट्ठा इस भरी सभा में खोलेगा ये चौकीदार। भाई, कित था तू उस टाइम पे? मैं उस टाइम गेट के ऊपर खड़ा हुआ था। गेट तो कमरे तै बहुत दूर है, तन्ने क्यूकर देखा? महाराज, मैंने महारानी के महल से मन्ने बता दे। और शयन कक्ष में गुप्ती मोरी बनवा रखी, गुप्ती मोरी। गुप्ती मोरी? हाँ, बिल्कुल। मतलब गुप्ती मोरी बनवा रखी, उस मोरी में का सब कुछ दिखा है तने। तो इसीलिए तो बनवा रखी है। महाराज, फिर यो तो आपने भी देखता होगा। बिल्कुल। और देख, बेईमान हंस भी नहीं रहा, इसका मतलब यो सच कह रहा है। जा सकते हो। हो गया विश्वास? देख नूणदे, विश्वास तो हो गया। हो गया? पर लेकिन एक बार और सोच ले। के? इकलौता बेटा है। अच्छा। और मैं बुड्ढा हो लिया। हाँ। आगे होने भी बंद हो लिए। अच्छा, कोई बात नहीं, बेटा तो एक है, बहू तो दो दो ले रहा है ना, इस वजह सोच रहा है। नाश ना करे, एक बार और कह रहा हूँ, मान जा। ना मानूं, मेरा फैसला कर। मान जा। मैं तो मरूंगी। अरे रुक जा, जा तू मरी जा, जा, जा। खड़ी हो जा। ठीक है, तू घर जा, मैं इसको सजा दूंगा, जा। कर, फैसला करिए। शर्म नहीं आई? मौसी के साथ करता है। हट, बदतमीज। हेलो। क्या तेरे गुरुओं ने यही शिक्षा दी? अरे नीच, मित्र की नारी, धर्म की माता मौसी और गुरु की नारी, इनका दर्जा जन्म देने वाली माँ से भी बड़ा होता है। और तू कड़े जाके डूब्या? अरे ये तो तेरी धर्म की माँ है। इंचरादे तेरी पाप की हो गई और ये धर्म की हो गई। मेरी गंगा जल के समान पवित्र रानी की इज्जत लूटता है। डूब के मर जाना था, मुझे कहता तेरे दोस्त से ब्याह करवा देता, लेकिन तू माँ के ऊपर नीत डिगाई तने। पिताजी, मैं ईश्वर को साक्षी मान के कसम खाता हूँ, मैंने मौसी के साथ कुछ नहीं किया। अरे तेरा बस चल जा, तू भगवान का 10 बार कत्ल कर दे, ये क्या झूठे हैं? हाँ। और तू सच्चा? पीसे दे रखे सारा ते। क्यों, तू नहीं दे सकता पैसे? मैं सच्चा था, मैं क्यों देता? बुगला भगत आशिकी करता, शादी का टाला से, ताली के बिना पता ना चलता यो कौन से ढंग का ताला से। और लोगो, करके दया बेटे को छोड़ दूं, आज यो ते चाला से, तेरे को सजा मिलेगी, तैयार हो जा। अरे मौसी गैल्यां इश्क करे, हाय मौसी गैल्यां इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गैल्यां रे, बण के पति सती की गैल्यां, करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तमाम गवाह और सबूत को ध्यान में रखते हुए पूर्णमल दोषी पाया गया और अब पूर्णमल को गिरफ्तार कर लिया जाए। सजा मौत की, सजा मौत की सलेभान सुणावे है, सजा मौत की सलेभान सुणावे है। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से? ओ महारानी, धुरंधर मचावे से। महारानी, धरती के मां सोवे से। जल्लाद, मेरा हुक्म है कि पूर्णमल की गर्दन काट के एक कटोरा खून का भर के लाना है। इसने मेरी रानी की चुंदड़ी पाड़ी है। जब तक मेरी रानी न्यूना दे इसके खून में वह चुंदड़ी रगड़ रगड़ के नहीं धोवेगी, तब तक उसका प्रतिशोध शांत होने वाला नहीं है। इसलिए ले जाके कत्ल कर दिया जाए। क्या कहना चाहता है तू? पिताजी, जा तो रहा हूँ, पर राम जानता माँ बेटे में कुणसे की नालायकी थी। अर गादड़ आली मौत मरूंगा, न्यू ए लिख राखी थी। क्योंकि तू गलत था, इसलिए। सही कर रहा हूं ना, राजा होने के नाते? गलत कर रहा हूं? जल्लाद, इधर आ, आड़े बैठा इसने। तू इसने लेके नगरी में अगर जावेगा, देखिए इसके लुंगाड़े दोस्त सारे, ये रस्ते में इसको छुटा के ले जा सकते हैं। इसकी आज मैं अपने हाथ से हत्या करूंगा। एक, दो, ये ले, तीन। ठहरिए महाराज, ठहरिए, ठहरिए। ठहरिए महाराज। ये पता है कौन है? रूपेशाह दीवान। रूपेशाह दीवान। जी महाराज। मेरी तलवार को क्यों रोक लिया? महाराज, औकात तो नहीं थी आपकी तलवार रोकने की, लेकिन आज हिम्मत की है इतने वर्षों बाद। हाँ, हाँ, बहुत बड़ा काम करा, इनाम मिलेगा। जी महाराज। क्या सोचा था, राजा खुश होगा, है ना? राजा इनाम देगा। राजा इनाम दे या ना दे महाराज, राजा खुश हो या ना हो, लेकिन ये बच्चा जरूर खुश होगा। अच्छा। हाँ। क्यूकर खुश हो गयो? मुझे विश्वास है, क्योंकि ये बच्चा आपका निर्दोष है। यो निर्दोष है? हाँ। तू भी निर्दोष कह रही है, भी निर्दोष कह। आपकी रानी गलत हो सकती है महाराज, लेकिन ये बच्चा निर्दोष है। हट! हट! पीछे हो! मेरी रानी के ऊपर तू भी गलत बोलता है। महाराज, आपकी रानी गलत है, मैं कहता हूँ। औकात में रह के बात कर। औकात में हूँ महाराज। रुक जा जल्लाद। हाँ। पहले इसने पकड़, सुसरे ने। थोड़ा ढील। रूपेशाह, मैं तेरी जान बख्श सकता हूँ। मेरी तलवार पकड़ के तूने राजद्रोह का काम करा है। जी महाराज। जाइए। हाँ। मैं तेरे ऊपर 3 लाख का जुर्माना ठोकता हूँ। केवल 3 लाख महाराज? घणा कमा लिया दिखे। ज्यादा तो नहीं कमाया महाराज। 3 लाख का जुर्माना। हाँ। राजा की तलवार रोकने के जुर्म में। के 3 लाख के बदले में, के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छान के सही फैसला कर दूंगा महाराज। अरे कमाल है, देखो। हाँ। ये हमारे नौकर फैसला करेगा, हम तो फद्दू राजा है, इसका मतलब हम कौन है? महाराज, आप भी गलत और आपकी रानी भी गलत है। दाप लिया, पकड़ इसको। हाथ न लगा दिए। अच्छा, पकड़ इसको और इसे 10 साल का काला पानी की सजा दे। रूपेशाह। जी महाराज। तू के समाचार देख रहे? बैठ। मैं तेरी जान बख्शीश कर सकता हूँ, अगर एक काम करे तो। कौन सा काम करवा रहे हो? रूपेशाह, तलवार उठा। छोड़ दे, तलवार उठा। रूपेशाह, तलवार उठा। उठा ली के? रूपेशाह, तलवार उठा, पूरण की गर्दन। समझ गया? समझ गया महाराज। पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै, निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल कहे, नंदलाल कहे, तू तो मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद, पूरण ते पहले इस रूपेशाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपेशाह ने मार लिए। अमित चौधरी, ए रे रे रे, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। ओ बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान।